भोले जी और माता पार्वती जी के कमल चरणों में गोर चुके गोर लागतानी हमार प्रणाम स्वीकार होके। माँ जगदम्बा भवानी के कमल चरणों में गोर चुके गोर लागतानी हमार प्रणाम स्वीकार होके। सब देवी देवता के कमल चरणों में गोर चुके गोर लागतानी हमार प्रणाम स्वीकार होके। नीलम दीदी और हरिंदर भैया के कमल चरणों में गोर चुके गोर लागतानी हमार प्रणाम स्वीकार होके। सब गुरु भाई बहना के कमल चरणों में गोर चुके गोर लागतानी हमार प्रणाम स्वीकार होके। आशीर्वाद के चाहना बा। तो देखिए गुरु भाई बहना, हम आप लोगन के बड़ा सरल शब्द में कहानी के माध्यम से भोले जी के चर्चा सुनाया जाता नहीं थे। चर्चा की आप लोग ध्यान पूर्वक सुनो। चर्चा कबो आधा अधूरा नहीं सुने के चाहिए। काहे खातिर की आधा कथा सुनने से परमपिता परमेश्वर और माता पार्वती जी के अपमान होला। और पूरा कथा जब सुनो सबे तो कथा के रहस्य के बारे में पता चली और आनंद भी आई कि एक कहानी से हमके का सीखे के मिला। कहानी तो एक जरिया बा भक्ति के। तो देखिए गुरु भाई बहना, हम सास बहू के बहुत सुंदर चर्चा सुनावे जाता नहीं। सास बहू शिव भक्त रहेला लो आ दोनों जनी में अपार प्रेम रहला। ऐसन होखई के चाही। तो जेकरे घर में प्रेम के होला ओकरे घर में तो देवी देवता के वास होबे करेला। ओकरे घर में अन्न धन कौनो चीज़ के कमी ना रहेला। लेकिन मंथरा जैसन अगर औरत केहू के घर में प्रवेश कर देली तो वो घर बर्बाद हो जाला। कितना लोग तो कहेला कि कौनो लइका नइखे कि सास के केहू भड़का दे या बहू के भड़का दे। अरे आज भी अब कलयुग में एक से एक औरत पड़ल बाड़ी कि स्वर्ग जैसन घर के नर्क बनावे वाली। ते कथा के आप लोगन के जीवन के संबंधित बा। ये चर्चा के पूरा जरूर सुनब आप लोगन से रिक्वेस्ट बा। तो चर्चा हमारा अगर आप लोगन के अच्छा लगी तो कमेंट में भोले जी और माता पार्वती जी के नाम जरूर सभी लिखो। काहे खातिर नाम लिखले से, बोलले से और कहले से, सुनले से सब दुख के निवारण हो जाला। तो और जी हमारे चैनल पर नया हुई वो हमारे विधाता ज्ञान चैनल के सब्सक्राइब कर दी, ताकि जौन भी हम कथा डाली ला आप लोगन के आसानी पूर्वक से आप लोगन के पास पहुंच जाए और आप लोग आनंद उठाएं। तो देखिए गुरु भाई बहना, एक गांव में एक सास पतोह रहत रहली। सास तमन है शिव भक्त रहली, परिवार शिव भक्त रहल, बड़ा भक्ति भाव करेलू। आ जैसे परिवार रहल वैसे एक गो बेटा उनके रहला। भोले जी के दया से सब चीज़ उनके घर में रहे, कोनो चीज़ के कमी ना रहे। तो जेकरे घर में प्रेम रहला, प्रेम के भावना रहला, ओकरे घर में धन के कबो कमी ना होला। तो जैसे सास के अंदर प्रेम रहल वैसे जब बेटा के विवाह कैली, बहू अली तो बहुत सासों से बीच निकलली, बहुते अच्छा रहली। तो जब सास रहली, सास तो 3 दियादिन रहली लोग। और अपने सास ससुर के इतना सेवा कैले रहली कि जे सुनत यह कहे कि कलयुग में ऐसा कंचिते लोग मिलेला कि अपने सास ससुर के सेवा भाव करेला। तो बहुते अच्छा काम कैले रहली। ऐसे उनके बहू भी मिलली तो बहुत अच्छा मिलली। जब ना जानत रहली वो अपने सास से सीखे गई रहली कि बड़े अच्छा से रहे लोग सास पतोह। सारा काम करें, सास के कोनो काम धाम ना करे दें कि माँ जी आपके भक्ति के समय बा, अब तो हम मटले बानी, घर में कौन काम बा, भक्ति भाव करी। और साथे साथे बेचारी अपन काम भी करें और पूजा पाठ भी करें। अब अल ही तो 6 महीना भइल है, लेकिन कहली अपने सास के कि जाए तीर्थ धाम को आई। सारा साड़ी कपड़ा प्रेस करके और उनका जितना चूरन होला पेट दर्द के और दर्द की दवा जौन भी बूढ़ा खात रहली सारा एक बैग में पैक कर देली। कहली देखी मम्मी है ये समय पहनब, है ये समय पहनब, है चीज़ बा, है खाए पिए के आपके सामान बा, आप जाई और चाची उची जी सब जात हैं तो आई जाए चारों धाम को आई। तो कहली कि ये बहुत जात तबानी, लेकिन तू अकेले घर में रहू कैसन अच्छा तो ना लगी। कहली कि ऐसन बा बेचारी के 1 ठो बेटा रहना।
कहली कि आए आप जाता नहीं तो फुआ के बुला दे, फुआ रहो 15 दिन और हमन के दोनों जनी रहल जाई आराम से, घर परिवार में अच्छा लगी, दिन कटक देरी ना लगी। अब सास के तो दिल में तनिको छल कपट ना रहल। कहली ठीक बा, का करे बा। अब फुफुआ सास के अपने बुला लिह, अपन देखिए खैले पियले के हर चीज़ के ध्यान दिह, तनिको कमी ना दे करिह, काहे से बेटी घर के लक्ष्मी होली। तो देखी गुरु भाई बहना सब सपराई को के आ सास के तीर्थ धाम में भेज दिहली। अब देखी कितना अच्छी बहू रहली। अब बेचारी के जब वो तीर्थ धाम चल गईली तो यहाँ अपन फुफुआ सास के बोला लेली। अब फुफुआ सास सुनब तो आप सभी के आश्चर्य हुई कि वो ऐसा रहली कि जैसे रामायण के महान मंथरा। अब अली तो बहू कहली कि बुआ जी चाय लेबन कि काफ़ी लेबन। कहले नहीं बेटी खाना उना खा के आवत हई, अब हिन भूखे नहीं खे लगल, अब हिन कोनो बात ना बा, बैठ बैठ बैठ। कहली अरे केतनो तो अपने घरे खा के अनी, बुनी का खाए का पिय। बेचारी पानी ले अली, गोड़ ओड़ धोली ओली, जौन बहू के फर्ज होला ओके अदा कैली। अब जब बैठ गईली तो अब अपने भौजाई के बुराई शुरू कर देली कि कैसे। अब जानत रहली कि सास बहू में बड़ा अपार प्रेम बा। तो देखी वो बहू के अंदर इतना गंदगी आके भर देली। अली तो कहली कि ये बहू तू तो बहुत ही सुंदर बाड़ू, तू बहुत अच्छा बाटू, तोहरे जैसन तो दुनिया संसार में केहू ना हुई, तू अपने सास के इतना सेवा भाव करेलू। गईली है नहाए तो हाँ हम ही भेजनी है, मम्मी के सब तैयारी को देनी है, साड़ी कपड़ा सब रख देनी है, पकवान वकवान बनवा के रख देने कि माँ जी के उम्र बजाई। अभी घुटना उतना काम ना करी तो कहाँ को पाई, तो जहाँ तीर्थ धाम कर आई। तो हम कहनी बुआ जी के बोला ली। कहली कि अरे तू हरे ऐसा रहल कि हमें आया गई नहीं ना भौजाई तो हमार कबो पूछबे ना करेली। अब देख ली वही सास बहू के अंदर खटास डारे वाली बुआ आ गई बाटी। अब कहत अड़ी कि अरे भौजाई तो हमार बहुते खराब होई, बहुत खराब होई, हमरे माई के बहुते सासत कैले रहली। कहली नाई ऐसन तो हमार मम्मी दिखबे ना करेनी, बेटी से ज़्यादा प्रेम और बहू से करेनी, तो हम सास से काहे काम कराई, हम सारा काम कर लेनी। कहली तू मूर्ख बाड़ू, अरे अब देखो ना काम बंद कर दा, देखो तोहारो सास तोहरे साथ कैसन व्यवहार करी, हम बहुते खराब होई। अरे हमारे माई के बड़ी सासत कैले रहली, जब नहा के कपड़ा हमारे माई छते पर डाल दें तो अपन उठा ले आवें, हमरे माई के कपड़ा वहीं छोड़ दें, हमरे माई से सारा काम करावें, अपने कुछ ना करें, यहाँ तक कि मेन दरवाज़ा बंद कर दें तो भैया हमार कपड़ा उपड़ा खींचे। अब देखी सारे सार गलत बोलत अड़े। कहली हाँ ऐसा हमार मम्मी रहनी है, हाँ यकीन करब बहू हम तोहरे साथे ऐसा गद्दारी करब, झूठ बोल सके नहीं, घर का बेटी है। अरे तोहरे वैसा रहल कि हम आ गई नहीं है, वो सोचनी कि ना आई बाड़ी तब आई नहीं है कि तोहरे लगे 15 दिन रहो। अब बेचारी रात दिन वो बुआ के सेवा भाव करें और जौन हर चीज़ हर प्रकार के बना के खियावें। तो रोज़ कहें अरे बहू तुहरे जैसन खाना तो केहू आज ले हमार भौजाई के तो खनवे ना बनावे आवत रहो, सब्जी बनावे तो मुँहे में ना पड़े, उनके हाथ के खाना बिल्कुल ना अच्छा लगत रहे। हमरे दोनों भौजाई लोग इतना अच्छा रही कि माई के यहाँ तो माई रहत रही, लेकिन कहनी माई तुहरे यहाँ गुजरना होई, चलो दूसरे पतोहे में रहियो, लेकिन माई हमार मनबे ना करे, यहीं रही कि आ बहुत सास सहले प्राण निकल गई, समय से भोजन पानी ना दें, बहुत दुर्दशा तोहर सास कैले रहली। अब देखी जब इतना बात केहू सुनी, बहू के बार बार कहें वो यकीन ना आवे, जब भी बैठें तब एक के बात घोर घोर के दिमाग में डालें कि तुहार सास बहुत खराब रही। अब जब जानत हो हम यह सोचता नहीं कि जैसे हमारे माई के साथे हमार भौजी कोयले रही है
वैसे तू अपने सास के साथे करो, तब हमरे दिल में ठंडक पहुँची। अब देखनी गुरु भाई बहना, बेचारी के जैसे सीना में गोली लगे वैसे बेचारी के सीना धड़ धड़ करे लगल कि इतनी अच्छी सास कैसे ऐसन हो सकेली। हमके तो यकीन ना होता कि हमार सास वैसन रही। कहली यकीन कर बहू, बहुत खराब रही है। अब 15 दिन रही, बस यह चर्चा करें कि तुहार सास हैसी तो तुहार सास होइसी, तुहार सास हैसी। तू जब उनकर एको काम जब ना करबू ना तो देखिए रंग देखावल शुरू कर दी हैं। अब बहू के मन भी सब खटा से बैठ गई कि जब वो अपने सास के इतना दुर्दशा कोइले बाड़ी तो आज से हम एको काम सास का ना करो। देख ली गुरु भाई बहना, कहेला सब की बेटी पतो बिगड़ेली नहीं, लेकिन अगर उल्टा पुल्टा शब्द जब केहू कहेला बार बार एक बात रिपीट करेला तो घर तो बर्बाद हो ही जाला। अब इतनी सुंदर बहू शिव भक्त होके अब बेचारी धा हाँ में जा, धा ना में जा, हाँ में जा, ना में जा कि का करी का ना करी। हमार सास वैसन। अब बुआ कहे कि जब तक ऐसा करबू ना तब तक हमरे कलेजा में ठंडा ना पड़ी। अब भाभी के तू खूब दुर्दशा कर अपने सास के, सारा काम उनसे करावो तब जाके वो सुधरी, नहीं तो वो बहुत ही खराब होई तो कि बहुत सासत करी। अब देख ली गुरु भाई बहना, 15 दिन करतीन बुआ आई लली। आज ऐसे आज सुनली फोन आई कि उनका भौजाई नहा के आवत अड़ी कि बिहान आवे के बाड़ी, तो आज कहत अड़ी कि ये बहू हमारी पोता के तबीयत खराब हो गई बा, अब हम ना रहो, अब हम अपने घरे जाई। कहली अरे बुआ जी इतना दिन पर आइल बानी तो बिहान मम्मी आ जाए तो प्रसाद उसाद ले लेबा तब जाई। कहली नहीं बेटी, अरे प्रसाद तो आगे पीछे जात रही। अब कुटनी ऐसा लगा गई लली कि सोचली कि हट जाए, वो करे बस सास पतोह के लड़ाई शुरू हो जाई। अब बहू इतना संस्कारित रहली कि कहली कि सास तो हमार बटले नहीं थी, लेकिन बुआ जब आइल बानी 15 दिन रहनी है तो यहाँ का विदाई दी तो अच्छा से हो गई कि चाहिए। गईली बेचारी 5 गो साड़ी खरीद के ले अली। कहली कि मम्मी कहले रहनी है कि घर के लक्ष्मी है, लक्ष्मी के अच्छा से विदाई करे के चाहिए, बेटी के देहले से कम ना होला घर में। गईली 4 गो साड़ी खरीद के लैली, 1000 रुपया किराया भाड़ा देली। कहली जब फुआ जी ना मानतनी तो आप जाई। अब फुआ वहीं एक दिन के रिटर्न हो गईली, चल गईली अपने घरे। अब झगड़ा लगा के चल देली। अब सास जब नहा धो के अली तो जानते बानी जब तीर्थ धाम जाला सब तो थक हार जेबे करेला। अब बहुत इतना अच्छी पौले रही कि उनके दिल में तनिको छल कपड़ ना रहल कि हमार बहू घरे ऐसा कबू मन बदल जाए। अब अली तो बहू झाड़ू मारत रहली, तो बहू जब कहीं सास जा तो बिना पैर छुएले ना माने, चाहे जाते है चाहे आवे तो पैर जरूर छुए, आशीष जरूर लें। सुबह उठे तो पैर छुए, बड़ों के आशीर्वाद लें। तो जब सास नहा के अली तो पतो ही जवन है झाड़ू मारत आड़ी। जब झाड़ू मारत है तो कहली अरे बहू बहुत थक गई बानी, अब तो जितना साड़ी प्रेस करके देले रहलू सब धोए लायक हो गई बा। अब पतो है मुँह बिचका के किनारे कहताड़ी तब धो दी किनारे, ठीक हो जाए मैं तो धो लेगा। अब सास बड़ा आश्चर्य में पड़ली कि काहे न बहू पैर ना छुआ ताड़ी, वहू पर तीर्थ धाम कह के आयल बानी। अरे तीर्थ धाम चाहे कहीं जाला सब ससुरे नैहरे, तो यह संस्कार है जवन माई दादा संस्कार देले रही है वह आदमी करी। सब कहीं घर में से जब निकलेला तो अपने सास ससुर के आशीर्वाद लेला, आवेला तो सब आशीर्वाद लेला। अब आश्चर्य में पड़त रही कि काहे हमरे बहू के ऐसा बदलाव ऐसा नजरिया हो गई बा। कहली बहू ठीक तो बाड़ू ना, अत का खाक ठीक बाणी करत करत हालत बिगड़ल बा, अत हाँ अकेले बाड़ू थक गए लोगू कोनो बात ना। कहली कि अब जाके लगली आराम करे। आश्चर्य में पड़ल बाड़ी कि पनियो ना ले अली। आ कपड़ा धोए के जब कहली कि वह बहू ले जा कपड़ा धो दिया तो कहली कि आ धो दी, जब ठीक हो जाएगा तो अपन कपड़ा धो देवा। कहली अच्छा कोनो बात ही नहीं है।
तो चाय बनावे के कहली तो कुछ बोलबे ना कैली। कहली ठीक बा बहू, अगर थकल बाड़ू तो कोनो बात ना बा, चाय हम बना के पी लेतनी। बेचारी के दिल में इतना अपार प्रेम रहल, उ ई समझत रहली कि हम ना रहली हैं तो बहू अकेला हमारा हैरान परेशान भइल हुई, हो सकेला तबीयत में सही होके। अब सास गइली अपन चाय बना के पी लेली। चाय बना के पी के चुपचाप बैठल रही। तो फिर अब कपड़ा जौन है सास के भी खींच के सास अपन डाल देले रहली ऊपर, आ बहू के कपड़ा पड़ल रहा। तो डेली तो बहू खींचे अपन पसारे ले आवे, प्रेस करके सब पर सब हर जगह रख दें। वो दिन गइली तो अपने घर सूट ले आके चौपता ताड़ी। सास कहली कि ये बेटी हमरो तो सजी कपड़वा झुराइए गइल होई, ले ले ना आइलू हऊ। कहली कि जइबे अपन कपड़ा उतार ले अइबे। अब जैसे फूफुआ सास कहले रहली कि हमार सास हमारे माई के हमार भौजाई कपड़ा ले ना आवे, अब बेचारी घुटना के कमजोर रहे, लाठी ठेगर जहाँ लेके आवे अपन। अब ये सोचली कि जैसे हमार सास अपने सास के साथे कइले बाड़ी वैसे हम अपने सास के साथे करब, नहीं तो के जान हमरे साथे सास हमारियो सास खराब व्यवहार करम। लेकिन सास के दिल में तो तनिको छल कपट नहीं बा, तनिको निगाह ना जाता कि काहे ये तरे बाटी। कहली बेटी काहे न कपड़ा ले ले लू हो। तब जानते बानी जब गम कैल बहुत अच्छा चीज़ है, अगर जी गम कर लेता तो समझी कि वो बहुते महान बा। बहुत जनी करकरा के रोई जाना तो करकरैले से अपन हलुकता दिखावेला। अरे महान तो वो है कि सबकर बात बर्दाश्त करके चुपचाप रह जा, फिर दोबारा वो आदमी बोलबे ना करी। अब वो बेचारी कुछ ना बोला ताड़ी, ये अपन कपड़ा चौपत ले ली। तो सास कहली कि ये बेटी हमार कपड़वा ना ले लू। कहली कि जाके उतार ले आई। अरे रहूँ तो अपने सास के साथे ऐसा करत रहनी। सास जौन है घुटना से कमजोर रहली, तो सास जब ले अपन कपड़ा ना ले आवे तो छत पर से नहीं आवे। कहली हाँ ई कुल का कह रहल बाड़ू, कैसे तू के पता? अरे हम तो अपने सास के बहुते सेवा भाव कैले हैं। तो कहतड़ी अरे का हम जानत नहीं थी, हमके सब पता बा, हुआ जी सब बता गइल है कि रउरा अपने सासू के साथे का कैले हैं। आ कपड़ा तो पापा खींचत रहनी, रउरा दरवाज़ा बंद कर देते रहनी, बहुत ऐसा आराम कैले बानी, अब अपन काम अपने स्वयं करी। तब बेचारी कहली कि ये बहू तनी अपन फुआ के अपने फुफुआ सास के नंबर में रहो। अरे नहाने तीरथ गइल, प्रसाद आयल बा, साड़ी कपड़ा ले आयल हैं। कहली अरे हम साड़ी 4 गो बुआ के दे के विदाई कर देले बानी, आ रख दी, जब बुआ फिर अइबा तो दिया जाई। कहली ना बेटी तनी अपने फुआ के फ़ोन लगाओ। कहली नहीं नहीं हम ना लगाई, झगड़ा करे के बा का, फोने पर झगड़ा करब का? कहबा कि कहनी है तो झगड़ा लगा गई है। और बहू बड़ा तेज बिगड़ली, काहे खातिर कि फुआ फोन पर बार बार फोन क उल्टा सीधा बात कही बतियावत रहली कि बहू के कैसे भड़का दी कि घर परिवार में खटपट हो जा। देखी आजकल केहू के सुख चैन केहू के देख ना सुधाला, खास कर नाते ही तना अगल बगल चाहिए कि रौरे प्रेम से रही। तो देखी बेटी बहू जे भी देखा था सास सबके समझदारी से अपन काम के निपटावे के चाहिए। अपन घर तो स्वर्ग होला, अपने घर के हमेशा कोशिश करे के चाहिए कि स्वर्ग बना के रखी। कथा खिस्सा तो एक ठो जरिया बा, आप लोगन के भक्ति में बड़ा शक्ति है, ऐसे कुछ न कुछ ज़रूर आप लोगन के सीखे के मिली। अब सास कहली कि अरे बहू आज तक तो हमसे आज तक ले केहू से झगड़वे ना भई, सास के तो हम उ सेवा कैले बानी कि अपने जानत भर तो तनिको कमी ना कैले बाटी। बेटी तू काहे ऐसा कही रहल बाड़ू? आ हम अपने ननद से कुछ ना कहब, खाली हाल चाल पूछब। तब का कहली फोन के तेज कह देली आ कहली कि खाली अब तू सुनी अपने फुआ के बात। अब सास कहली कि हाँ बबनी का हाल चाल बा? तो हाँ भाभी
बहुते ठीक बा, आ गईनी रउआ नहा के। आ तो हाँ, बहुत कैसन रहल है नहा? बहुत अच्छा रहल। नहा के आ गईनी। अरे तारा और तो पतो ही बढ़िया खराब बाटी। 15 दिन रहली हई, आ जान ली कहियो सुबह खाना बना के ना देली। अब देख ली यार, बहू के भड़कौली और भौजाई से कहतड़ी। अब भौजाई फोन लगा के पतोहे के पकड़ा देले बाटी। अब कुछ बोलत ना बड़ी। अरे इतना खराब बड़ी कि सब्जी बनावे तो मुँहे में ना पड़े। ऐसा तो बहू के उस दुनिया संसार में भगवान न दे। 15 दिन रहली, पेट ना भरल, कहियो पेट ना भरल। अब बहुते खराब बहू बाड़ी। अब देखी, जब फुआ बैठल है बेडे पर, तो बहू जब आवे तो नीचे बैठा कहे नहीं सास के बराबरी ना करे के चाही, आप सास के सामान बानी। कहे नहीं बहू कुछ ना होला, आओ बगल में बैठो। बगल में बैठा के जबरदस्ती रम चर्चा शुरू कर दे। और सास से कहताड़ी कि अरे तुहार बहुत है इतना खराब बाड़ी कि साथे बेडे पर बैठ के खाली तुहरे बुराई करत रही है कि सास हमार बहुत खतरनाक बाड़ी, बहुत खराब बाड़ी। इनकर जीवन में सेवा भाव ना करब, अब इनके साथे हम सही से ना रहो। अब बहुत बुराई लगली करे। अब पतोहिए के बुराई सास से करताड़ी। आ जब बहू सुनली तो बेचारी अपने सास के चरण में गिर गई। कहली कि माई तो घर बर्बाद भइले से बच गई कि दूसरे के बहकावे में कबो ना आवे के चाही। दूसरे के बहकावे में आके अपन घर संसार के बर्बाद ना करे के चाही। बुढ़ भाई बहना ये पर जरूर गौर करबें। खिस्सा आप लोगों के जीवन से जुड़ल बा। ऐसन बहुत ऐसन घर परिवार बा कि सास बहू में खटपट हर हमेशा लगल रहेला, तो केहू न केहू एकरे पीछे कोनो न कोनो जरिया जरूर रहेला। अब बहू के इतना ज्ञान हो गई। अब कहली कि अम्मा आज हमार देवी जैसन माई के हम अपने शिव भक्ति में भी हमरे खोट निकल गए कि हम सुन के दूसरे के बात अपने सास के अपमानित करे लगनी। माई आपके चरण में गिरत हई, ऐसन गलती अब कबो ना हुई। जवन हम आँख से देखेली वो सत्य सब भांति सत्य ना होला। और बेचारी ऐसन जौन है फुफुआ सास ऐसन उल्टा सीधा पाठ पढ़ा गईली कि घर में एकदम स्वर्ग जैसन घर के अब नर्क बनले में देर ना लगत। लेकिन समय रहते सास इतना बुद्धिमान रहली, शिव भक्त रहली। जब बहू के बदलाव देखली तो मंदिर में गईली, भगवान जी से बड़ा विनती कैली कि हे पिताजी का हमरे में ऐसन खोट रह गई कि बहू के अंदर ऐसन दुर्भावना आ गई बा, तो हमरे बहू के ज्ञान दें कि ये घर के टूटले से बचा दी। ई सास बहू के प्रेम तो माँ बेटी के होखे के चाहे। अब जब मंदिर में से गईली और वह फोन लगौली, अब फोन जब बहू ध्यान पूर्वक सुनली तब बहू के भी आँख पर के पर्दा हट गई कि दुनिया संसार में ऐसन ऐसन कुटनी औरत बाड़ी, ऐसन ऐसन नात ही तबाना। तो बेचारी बहुत माफ़ी मंगली कि माँ हमके माफ़ कर दी। सास कहली बेटी तुहार कोनो दोष ना बा। केहू भी जब उठपटांग केहू के कुछ कही तब मन बदलत देरी ना लगेला। मन तो बड़ा चंचल है। आज हम यहाँ बैठल बानी, लेकिन पता नहीं दिल्ली बनारस जाते के देरी ना लगी, कहाँ पहुँच जाई। तो मन पर नियंत्रण रखें और भक्ति भाव में लीन हो जाएं। कोनो बात ही बोलले से पहले आगे पीछे जरूर तौल के सोच के बोली कि बात कहाँ लगी। अगर जबान से हमें उल्टा पुल्टा केहू के निकल जाता तभी हम कितनों कोशिश करब कि प्यार दुलार से हम रहीं, तो कबो सम्मान आपके घर में ना मिली। तो ऐसे हर हमेशा आप कोनो भी बात बोली तो तौल के बोली कि वो बात से केहू के कष्ट ना पहुँचे, तकलीफ ना होके। तो सास बहू में अपार प्रेम हो गई और बहू भी समझ गई कि ऐसन ऐसन औरत बाड़ी, ऐसन से ज़रूर सावधान सभी रहें। अब भोले जी के दया कृपा से सास बहू के प्रेम फिर से जागृत हो गई और दोनों जनी
नहा धो के भगवान जी के मंदिर में गए लोग, शुद्धिकरण कई लोग, भोले जी के दूध से अभिषेक कई लोग कि हे पिताजी ये घर पर दया कृपा बनौले रहबें और घर में हमेशा सबके प्रति खुशहाल सब केहू रहे, कबो केहू दुखित ना होके। तो देखिए गुरु भाई बहना, भोले जी के ऐसा दया कृपा भइल कि सास बहू फिर जैसे पहले रहत रहली वैसे बेटी के समान रहे लगली। तो जैसे भोले जी के कृपा वो सास बहू पर भइल कि मन बदल गए, समय रहते भी ज्ञान हो गए, तो वो अपन घर परिवार के संवार लिहल लोग। वैसे सब गुरु भाई बहना पर कृपा दया बनल है। हर हर महादेव, घर घर महादेव, भोलेनाथ की जय, सच्चे दरबार की जय, 56 कोट देवता की जय, हर हर महादेव।